भोला दीवाना जी, आप मन के स्वागत है सावधान छत्तीसगढ़ में। तो का कहूँ मैं? अरे यार, मोहताज नहीं है। तो शख्स है भोला दीवाना जी। भोला दीवाना कहोगे? जय जोहार संगवारी हो। तो का कुछु गोठियाही जी? का पूछिया? अच्छा, त भोला भैया, आप मन से एक ठो बहुत, अभी तक आपके जतका गाना है छत्तीसगढ़ में बहुत धमाल मचावत है, एसबी म्यूजिक से, वीएम से, म्यूजिक टेक से। जी। तो मैं सबसे पहले ये जानना चाहूँ कि आप मन के जो है गाने के जो सफर है, गाए के जो सफर है, वो कैसे चालू होइस और कैसे आप मन काकर रेफरेंस से जो है स्टार्ट करे हा, कौन ला सुने हो, ओकर गाना ला सुन के आप मन कैसे सीखे हो, तेला बतावा हमन ला। एकर बारे में पूछे हो तो सबसे पहले तो मैं नीलकमल के बहुत बड़े फैन रहे हूँ। हाँ। ओकर गाना ला सुन सुन के, सुन सुन के महू गाए के कोशिश करे हूँ। और वो घनी MP4 के जमाना रहिस। वॉकमैन, वॉकमैन। हाँ, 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 वॉकमैन। हाँ, कैसेट वाला। बहुत चलत रहिस कैसेट नीलकमल भाई के। और ओकर गाना ला सुन सुन के, सुन सुन के, सुन सुन के पूरा रियाज होए मोर। अच्छा, एकर पहले आप मन से जब बातचीत करत रहेन हमन, तब आप बोलत रहो कि मैं गम्मत देखत रहूं रात भर के, हाँ, जब गाँव में आवे त, तो ओकर काय रोल रहिसे तुहर के संगीत के लाइन में? ओकर का रहिसे, मोर गाँव में कोई भी आए कार्यक्रम, गम्मत, तो मैं जाके पहली से आगू में जगह बना के बैठे रहूं। और देखो रात भर कैसे गाथे, कैसे बजाथे। हाँ, हाँ। और बोलो कि महू ला एक दो चांस मिलही का गाय बर कहिके। हाँ। तो मुश्किल म दो, चार, पाँच कार्यक्रम बंद करे के समय आथे ना, हाँ। वही समय मोला दे, हाँ, गाय बर। अच्छा, तू खुद मांगा कि पब्लिक तुला जानत रहिस ओ समय? मोला जानत रहिस। हाँ। गाथे कहिके गाँव जानत रहिस पूरा, मतलब सब तो नहीं जानत रहिस, लेकिन गाँव जानत रहिस कि ये लड़का अच्छा से गाथे कहिके। हाँ। तो मौका समिति वाला मन तुमला दे कि तू खुद बोला? नहीं, मैं जाके बोलों ना, अच्छा, कि भाई महू ला गाना रहिस, अरे चल ना यार, ऐसे कहे महू ला, चल मोला धर के, दोनों चे चल धर के चढ़ा दे स्टेज में। अच्छा। ऐसे।